बोला बोला शंकर भगवान की म्यूजिक बाय रोशन कुमार। गहुरा चला न देव घरे तोहारे जीद पूरा वाले बानी इटा के घर बनवले बानी हो। गहुरा चला न देव घरे तोहारे जीद पूरा वाले बानी इटा के घर बनवले बानी हो। कियो हमें पंखो हम लगावले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो। प्रेजेंटेड बाय माँ गायत्री श्री। अब नहलागी तोहरा घाम मन से करी तू आराम कि अब नहलागी तोहरा घाम मन से करी तू आराम मन से करी तू आराम भंगिया पीसे ललोरिन देवलोक से बोलावले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो। गहुरा चला न देव घरे तोहरे जीद पूरा वाले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो। कियो हमें कूलर पंखो हम लगावले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो। म्यूजिक बाय रोशन कुमार। अब जे बरसी के तनह पहनी ना तू भी जबू न पलानी कि अब जे बरसी के तनह पहनी भी जबू ना तू न पलानी भी जबू ना तू न पलानी कि मच्छर काटी न मच्छर दहनी हम सिया बबले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो। गहुरा चला न देव घरे तोहरे जीद पूरा वाले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो। कियो हमें कूलर पंखो हम लगावले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राजा परसोनी। बबुआ कार्तिक गणेश के हाथ धके चला हमारा साथ कि बबुआ कार्तिक गणेश के हाथ धके चला हमारा साथ। गहुरा चला हमारा साथ चिंता काहे करेलू मरही सब तोरा बबले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो।
गौरा चला न देव घर तोहरे जीद पूरा वाले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो कि ओ हमें कूलर पंखो हम लगावले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो। म्यूजिक बाय रोशन कुमार। कहा ओम परिकास बयाइल जल चढ़ा बेला बहलाइल सेवा कहा सूरज विकास बयाइल जल चढ़ा बेला बहलाइल जल चढ़ा बेला बहलाइल राम जी रहसन जी से हीरा मोती सजावले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो ए गौरा चला न देव घर तोहरे जीद पूरा बले बहनी ईटा के घर बनवले बहनी हो कि वो हमें कूलर पंखो हम लगावले बहनी ईटा के घर बनवले बनी हो। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राजापुर सोनी बाजार सीतामढ़ी बिहार।